धंदेर लोक छ, जतरा काई वेळ सांभळी वतरा वेळ आपण कार्यक्रम करेर छ। हाव। सेवालाल महाराज की। तबे जय राम राम महाराज की। जय। ए बाज नंगरा, गाजो अंगरा। ए बाजा रा बाजो रा रा। वाह भाई बोल। ए बाजो नंगरा, गाजो अंगरा। बाजो नंगरा, गाजो अंगरा रे। ए बाजो नंगरा, गाजो अंगरा रे। ए बाजो नंगरा। ए गाजो अंगरा रे, बळजरा, बळजरा रे। काई क्यो? हाव। वाजो नंगारा। हा, गाजो अंगारा। गाजो अंगारा। वाह। बणजारा, बणजारा। हा, हा। भीमा। वाह, वाह। ए गाजो अंगारा रे, बळजरा, बळजरा रे। ए गाजो अंगारा रे, बळजरा, बळजरा रे। भीमा धर्माळी रो छोरा। काळो भाटारो वाजवारा। बोल, बोल। कसो वाजो नंगारा। गाजो अंगारा रे, बळजरा, बळजरा रे। ए वाजो नंगारा, गाजो अंगारा रे, बळजरा, बळजरा रे। भीमा धर्माळी रो छोरा। वाह, वाह। काळो भाटारो वाजवारा। ए हा, बोल। कसो वाजो नंगारा। ए गाजो अंगारा रे, बळजरा, बळजरा रे। कसो वाजो वाजावरो। हा। हा? देख। ऊ काळे भाटार वाजा वजाय, काळे भाटार। काळे भाटारो, ऊ नंगारा को। ऊ नंगारा को बेनोई। दू, दू, दू को, आन मांग। आन मांग। दू। धन मांग। दू। काई मांगे छी जको मांग। हा, खेत मांग दू, 4 एकर। दू, दू को आबेरोई नंगारा वाजरो। आबेरो नंगारा वाजी वाजरोच। हा, डुबे चिक डुबाऊं, डुबे चिक डुबाऊं, काई बोलेवाळेन डुबाऊं। चार चार वेळेस मंडारेच मीना मीनार माईन वन वजारेच तरी बी। हा, बाजू बसार बसार वजारेच तो वाजरो कोण। वर माई बी रसारो कोनी, रसारो। हो। ए वाजो नंगारा, गाजो अंगारा रे। वाजो नंगारा, गाजो अंगारा रे। ए पानेरी बणायो रे नंगारा। अरे धूरा बणायो सिरा। कसो गोरो नंगारा। ए वाजो नंगारा। देख। पानेर थाळी बणा नाको। हा। काकरी री। झांझे। अन काळी धुडेरो। हा, शिरा बणायो। मिठो। हा, मिठो दाग। उ शिरा बणा नाको। अब हमार बी याडी शिरा बणारीच नी। हा, रवार शिरा। रवारो शिरा बणारीच परसराम महाराज, तो शेजारी विचारेच नी बाई। हा, शिरा काई भुजा गो जू गंधारो का? हा, जना पस पाणी नाक। ओ शेजारी विचारीच जना ई पाणी नाकरीच। देख। वो हाई कोनी किदो। हा, हा। ऊज भुज नाको। हा। आणि याडी जगदंबान मरियामान को मैया। हा, हा। शिरा तो कर नाको छु। हा, मिठो बणायर काम तारो। मिठो बणायर काम तारो छन, तोन आणू लागे, तोन आणू लागे। ओ मरियामान बलायो, मरियामान बलायो। पण विषय एक लगा नाके बेनोई यात। हाव। आपण जादा वादा वेळ एवढी एवढी घालेर माई मतलब मजा छेनी। छेनी, छेनी, छेनी। पण विषय काई पार्ट छ क काई छ, ई नेमको को। पार्ट छ नी? हा। म्हणजे पार्टे पर्या बोलेर छ का काई? मोटो केंद काळेरो काई, रामेर बाजू एक खेचन लेरो न रावणेर बाजू एक। म्हणजे एक एक बाजू लेताय जायरो है। म अब राम। अब म्हणजे म रामेर बाजू वटाले जाऊं। हा। ए राम रे राम राजा रोमा। राम रे राम राजा रोमा। राम रे राम राजा रोमा। हॅलो, ढिले, ढिले, ढिले। राम रे राम राजा रोमा। ए, राम रे राम राजा रोमा। राम रे राम राजा रोमा। राम रे राम राजा रोमा। शाबास, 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 शाबास। ए, अवध्यारो नगरी रो रोमा। हा। तो बना दाद मका राम रे राम राजा रोमा। हे राम रे राम राजा रोमा। ए, राम रे राम राजा रोमा। ए, राम रे राम राजा रोमा। हे राम रे राम राजा रोमा। शाबास। हे राम रे राम राजा रोमा। हो, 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 हो। वाह। महाराज को अबाल महाराज। हा। खरोज जर केन गे भबो। हा, हा। शास्त्र पुराव्याती। देख। 33 कोटी देव रग, 33 देव रग। हा। परसराम महाराज। अन कोटी कत्ती आवगो? देख, लाई ही कत्ती तोई। हा? आठ वसु र। हा। 12 रुद्र र। देख। अब खूप काय अतरा बी जर फोडफोडन जर केते जर वेणु तो येर माई काई काम देनी। हा, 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 हा। बरोबर छ? हाव। फक्त 33च र। हा। पण संस्कृती वन जको कोटी लगा नाके। देख। वन प्रमाण दिने वन। काई? संस्कृती माहिन जको वन प्रमाण छ। बरोबर छ महाराज? हा। संस्कृती जर वळखे तो वन प्रमाण कच। काई? अन वन वो प्रमाणेन जको वो जको आपण काई कर नाके, कोटी लगा नाके। हा। फक्त 33च र। देख। पण कोटी कतेती अतरा भले कोटी कतेती आवडा जर जगेर माई जर 33 कोटी जना तो जळतळ पाळी र कचन जना जर कोटी 33 कोटी देतो आबे लगा एकांदी तरी आवलाद हेळू नी उदूर। छ, छ, छ। दकाळाच। केर? देवेर। तार मार का मार? कोनी, कोनी, देवेर। देव। हाव। साधू संत के देवाला अवतार, हा। संताला देवाला अवतार, हा। आणि संताला संसार। वा, वा। पछ आप कतराक देव अवतार करन डगर गे। हा, आणि आबे लगा कोण रे गे? हा। वो 33 कोटी माहिती, 33 कोटी जत्रा देव थितार कन। दे। वर मारी एकांदी, एकांदी हजारेर तरी नाम केन दकाळ। हा, दकाळ, दकाळ। ए राम रे राम राजा रोमा। राम रे राम राजा रोमा। राम रे राम राजा रोमा। हे राम रे राम राजा रोमा। बना बैठायो परशुराम राम। बोल भाई बोल। उतले गो सीता ना सीता नाली रे। राम रे राम राजा रोमा। शाबास। राम रे राम राजा रोमा। ए, बाण बैठायो बारी रामा। ए, हा। लायो रे बोरी सीता ना हो रे, हा। हे राम रे राम राजा रोमा। शाबास, शाबास। हे राम रे राम राजा रोमा। हो, हो, हो। वा। रावण मोटो छ नी? हा, छ। मोटो तो के दिने। हाव। पण भरी सभार माई परशुरामेर सभा भरी ती। देख। बरोबर छ? हा। सबार भाई बाण रकाड मेलो थो। हा। जको काई बाण वटाय। देख। जको ये सीतान जीतन ले जाय। ई तांडो काई आवडा ई छेनी। आहा। ये बेटे जको ये तांडेवाळ पूर्ण लेक्चर छ। हा, लेक्चर। ये कोई चपरासी गिपरासी नव। हा, नव। इंदून भजनेरो पूर्ण काई मालम छ। हवा, हवा। खरो तो काई करच घिसळडा। देख। घिसळडा लोखंड करडो छ या नरम। हातेम लेते लेतेच केदच। हातेम लेते लेतेच केदच। आपण जना काई भजनेन उठेचा जनाच केदिने। हा, केन जमच न जमेनी। एकत्र करडे। करडे छ न नरमे छ। का हास रे चोर तो? देख रे छो परीक्षा तार। पण जना काई रळेर माई बाण पडो थो। हा। जना रळेर माई बाण पडो थो। देख। जना छातीप केन लेन का पडो थो? पछ आवडा मोटो रावण वेतो तो काई वेतो काई? वेतो। पछ मनेर मनमानी न करी चाय, मनेर मनमानी न करी चाय। लहानपण देगा देवा, हा, मुंगी साखरेचा रवा, वा। ऐरावण हत्ती थोर तया अंकुशाचा मार. वा। ऐट। बरोबर छ? हा, बराबर छ। यानी यूं लागच। हा। या राम रे राम। वा, वा। हे राम रे राम राजा हो मा। हे राम रे राम राजा राव मा। हो, हो, हो। देख। रळेर माई तो सीता बेटी छ। हा। आवडी सभार माई बेटी छ। हा बा। साधु संत जपी तपी ऋषी मुनी जत्रा काई हेळुनी देशे देशेर राजा बेटे वेरे छ। हा, बेटे छ। अन वोर माई सभा चालरी छ। वा, वा, वा। आ बाण वटायर छ, बाण। वटायर। कुणा वटाये बाण, कुणा बाण लेई हो जाया। कुणा वटाये बाई बाण, कुणा बाण सीतान ले जाया। कुणा वटाये बाई बाण, हे कुणा बाण ले गो जा। कुणा वटाये बाई बाण, हे कुणा बाण ले गो जा। मा बाण हुए रे। कुणा बाण सीतान ले जाया। आ कुणे मा बाण पडो रे। ए कुणे बाण सीतान ले जाय। कुणे वटायो बाई बाई। ए कुणे बाण सीतान ले जाय। शाबास, शाबास। ए कुणे वटायो बाई बाई। अरे वा रे, वा रे, वा रे, वा रे। ए कुणे बाण सीतान ले जाय। ए बाबा मारो दात मान मेलो। आ कुणे बाण सीतान ले जाया। बाप मारो दादा मान मेलो। कुणे बाण सीतान ले जाय। कुणे वटायो बाई बाई। ए कुणे बाण सीतान ले जाय। ए कुणे वटायो बाई बाई। ए कुणे बाण सीतान ले जाय। मार बाप तो हा। रणेर माई बेसगो छ। देख। आवडा साधु संत ऋषी मुनी जपी तपी आन बेसगे छ। हा बा। अन सीता ममनेर माई घोकरी छ। देख। आ सीतान घोर पडा मेलो। वा भाई बोल। आ कुणे बाण छोडेन ले जाया। वा। ए सीतान घोर पाड मेलो। ए कुणे बाण सीतान ले जाय। ए कुणे वटाये बाई बाई। ए कुणे बाण सीतान ले जाय। ए कुणे वटाये बाई बाई। ए कुणे बाण सीतान ले जाय। सीता। सीतान काळजी लागी के लागो। हा वा। अन सीता हैरान वेरी। हा, ई वटाली एक लागो। ई वटाली है। हा। मन असे देख। राक्षसेर घरेर माई जे हिंगल हा। हा। पण ध्यान किदी। केन? आ ध्यान किदी सारी देवना। हा। कुण मन जितान ले। वा, वा। ए रयाळे मा बाण परो हेरो। वा, वा। ए कुण मन जितान ले जाय। ए कुण वटाय बाई my. ए कुण मन जितान ले जाय। ए कुण वटाय बाई my. ए कुण मन जितान ले जाय। हो, हो, हो। करन कुण ले जाय करतानी केन देवेन ध्यान किदी। हावे। पण हा। वो 33 कोटी कोनी रे देवर, 33 देवा ताणी बेटे। हा, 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 हा। अरे छाती प्रिया वटाले ताणी हेट छिदो हेगो, छिदो। वे हे। पछ कतेती मोटो हेगो, कतेती मोटो। वे हे। तन मोटो काई केणु, मोटो केन केणु? हा, केन। मोटो केन केणु? देख। हा? आवडा रामेश्वरी को राम रे। हा। छगेर मंदिर आती एवढी महाराष्ट्र माई कती दिटे चो गोरो? दिटे काई कती? अन गप का देणु गचप? हा। हाईच के देणु काई? अरे दनी बोबडी, एकांदी घर काई रे गोच? हा। एकांदी खंडीर माई, एकांदी सरा काळो पडगो को तो काई बिगड जावच काई केरी? 1 एकर खेते मा। एकांदी 2-4 एकरेर माई हायब्रिड तुरी रटान पेर मेले छो। हा। अन वोर माईती एकच सरा भेंडा गोच, वन कु करो छो? हा। एक सराती काई फरक पड जावच काई? आहुड। हट। आओ बडा देख, एक सरा रेता है जो कोण वचक, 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 वचक। कतेक ताणी चाले। हाई कोनी रेगो। हा। जमानो एज्युकेशन छ। हा बा। जमानो एज्युकेशन छ। आंगेर आळी माईन जर गुंडी काढन जर फरे सर लारेर आळी माईन सारी झगडा वतारण घरनं वाटलं करते रे। हा। खर वात छ नी? हाव। जमानो आज एज्युकेशन छ। वा, वा, वा। आळी माईन एखादी तरुण मंडळी आहेत। देख। झगडा वतारतानी यूं गुंडी काढता, हा, मारा तर राव कोई शे केतो। अन परली आळी माईन जरा कोपरान जावनी। देख। पर पंबोडे आमले झगडा मिगला वतारण से लालो बुंद करन लारे आळी माईन काढ दे रे घरनं। देख, अतरा हुशार छ लोक। हा। पछ आवडी अन्याय न करू, आवडी अन्याय न करे। पछ मोटो केतो आहे नी, मोटो केतो आहे। मोटो केनच केलो, अतराज आंगड्या सोचन लेलो, बादे मोटो को, बादे मोटो। के। कती सारी गरम जरी लपटन पडगो तरी तरी मोटो वे दुनी तो मोटो वे। एखादी नगरी मिगरी पकडन जरी मामा जर धासतो वेळूस तो नगरी तो लाभे बी दुनी, लाभे बी। दुनी। सळागो, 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 ए गिडी रो सळागो। वा, वा। सळागो, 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 गिडी रो सळागो। सळागो, सळागो, गिडी रो सळागो। ए सळागो, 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 गिडी रो सळागो। सळागो, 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 गिडी रो सळागो। वा भाई बोल। सळागो, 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 गिडी रो सळागो। सळागो, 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 गिडी रो सळागो। ए सळागो, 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 गिडी रो सळागो। आ मारो वीरा सासलो मोलाया, मारो जीवड़ा गलगो। वा, वा। मारो मोदी हसलो मोलाया, मारो जीवड़ा गलगो। ए सळागो, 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 ए गिडी रो सळागो। सळागो, ए गिडी रो सळागो। मारो बाबू भुरिया मोलाया, मारो जीवड़ा गलगा। ए हा, हा, ओ। ए मारो बाबू भुरिया मोलाया, ए मारो जीवड़ा गलगो। सळागो, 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 ए गिडी रो सळागो। एकडी रे सागो। सागो, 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 एकडी रे सागो। हनु, हनु। सागो, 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 एकडी रे सागो। काई क्यो? मंथन सुभाष राठोड, ओ मार प्रेमी समिती 51 रुपया पारितोषिक आहे, व्याख्यात्यान याडी जगदंबा माऊली आनंद ते भेटीबद्दल धन्यवाद। वाह। काई की? हा। सणको, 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 ए? कीडीरो सळको। मारो मोबी हसलो मोलायो है। मारो जीवडा गलको। मारो बाप भुरिया मोलायो है। मारो जीवडा मळको। मारो मामा सैन मोलायो है, मारो जीवडा गलका। वाह, वाह। मारो मामा बावन मोलायो है, मारो जीवडा गलका। हे मारो मामा सैन मोलायो, मारो जीवडा गलको। हे मारो मामा सैन मोलायो, मारो जीवडा गलको। साको, साको, कीडी रो साको। वाह, वाह। साको, साको, कीडी रो साको। हे साको, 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 कीडी रो साको। हे साको, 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 कीडी रो साको। आवडा मार संस्कृती छ। हा, हा, हा। मारी याडी भेने भेने की, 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 की। सणको, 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 ए कीडी रो सणको। वाह, वाह, वाह। मारो मामा चैने मोलायो है। हा, मारो जीवडा गलको। मारो जीवडा गलको। हा। मारो बा वीरेणा हसलो मोलायो है। मारो जीवडा गलको। कावडा संस्कृती माई छ। हावा। आसी संस्कृती काईतरी करिया। हा, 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 हा। देखो बापू प्यारे भाइयो, दे। याडी तो चलेगी रह। हावा। याडी चलेगी। चलेगी ही। हा। आज पाच भेने। दे। पाच नी भेने? पाच भेने। वाह। आणि दी भाई। हा। आज सात भाईरो विस्तार रवेनोई। हावा। कतरा भाईरो? सात। सात। देख। आज वो काळेर माई याडी 72 काळ देखगी। हा, दिदी। काई साहेब? हा। 72 काळ देखगी। देख। सात बेटान याडी एकली, बापन, बापन याडी दोई दोणार माई। हा। सात बेटारो पालन पोषण किदे। किदे, किदे। कतरा बेटारो? सात। हा। अब हमेन देख। सात बेटा रेताणी। हा। फक्त एक याडी आणि बाप। देख। सन वेरे कोनी। हा। का? कसे वा? अब हमार सामू काल प्रेम एक डोकरी मरगी। देख। अब हमारे तांडे माई। हा, दुसरे कशेन केची? तू कशेन केरोची? हा, मग काय? अब म मारेच तांडे मारी केरोचू। हा, तारेच क। अब मारेच तांडे मारी डोकरी मरी। तो पर पडी तो हम दिखावानी बीती नी भी आत। ए। कशेन मरे? मारेच नी कोई। कोई मारे नी, चार पाच ठोके, चार पाच जाग ठोके जको गरजान काई काई। ए, घबरा। आपण मारे नी बेनोई कोई। मारे नी, मारे नी। का मारे नी? का, कशेन मरेन मारी काई? देख नी मार मुंडा गेरो कसो बमेर बमच। कशेन? सात आठ पडी तोय काई हूँ को सदा करे नी। यार नाम ल मत रे तू। लारो रो देख, वजा वजा सारी कुबडो हेगोस तोय छोडे नीस। पण तू वतरा लोड ल मत बेनोई। म लू नी, म ठीक ठाक छू, म चार पडी तोय म सन करू छू। तर कोई मारे नी, तू गडबडच मत कर। हा, करू नी, करू। का? हा। की आपण मिठो बोलाचा रे। हा, मिठो दाग। मिठो दाग। केनीच काई कानी। का? हा, हा। कानीच काई कानी। कानी, कानी। आणि मुंडेती कनाई बगड बोलन। हा, जावानी। आणि बगड बोले तो छोडे बिगर। छोडेच नी पच आत्ती। काई? आत्ती कशेन छोडिये पच बांधच लोक। केन? केन बांधच महाराज येऊन? अय, आपण बोलानी जको आपण कशेन बांधिये? हा, चाल। तू काही काळजी मत कर। पच? तोन बंधावनी। हा। पण काई किदे? काई? डोकरी मरगी। हा। आणि डोकरी मरगी जना डोकरी तो जारी। हा। आपण डोकरी सोबतेर माई वर फेटिया, काचडी, गोदडी, गादर, सराण्या, मिराण्या, सदीम काई ले जा रे। गटडी भर नाके। हा। आणि जसो जसो काई डोली जारीच, वर लार लार एक जको, आपणो काई लेरिया रच, हा, वसो लेरिया गटडी वटान जारो। म को अरे कशेरच गटडी? हा, के लागो डोकरी सदीम कपडारच के लागो ई। देख। सदीम कपडार? म्हणजे सदीम कपडार म्हणजे कशेर? हा। म्हणजे वर काई फेटिया, मिटिया, वर काचडी, मिचडी, घुंगटो, मिंगटो, सदीम काई रेगो जको पुराच के लागो येर माई। हा, देख। अरे बाप रे, क्यो। आणि येर नामेन 5 एकर खेत छ र म को, डोकरी नामेन वरोई सातबाराच काई देखणीर मचो माई। हा, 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 वो महाराज हमने लागच। 5 एकर सातबारा रनी। देख। उ सातबारा जको माई। हा। अन वोर कपडा मिपडा सदीम काई आग्यारी गन। हा। पण वी बी सातबारा प्रियाई नाम याडीरो छनी वो डोकरीरो। देख। डोकरीर नाम छनी। हा। सातबारा साईज जाय देणु नी। हा, जमेनी वो। फेटिया काचळी जारेच। हा। सातबाराच का लार रेरोच रात। देख। बरोबर छेनी साहेब? हा। सातबारा बी जाय देणु नी। काई गरज छ आपतेमेन? हा। याडीर गरजच छेनी नी। डोकरा चलो गो। डोकरा जाय दो। हा, डोकरा ओर फेटा। ओर फेटा मोटो बेटा बांधन ले लेणु। हा। याडी चलेगी। याडी चलेगी। हा। ओर घुंघटो फेटिया। हा, मोठ बेटी घालन, बोडी घालन ले लेणु। हा। हा, कवडा रुबाब परासपूर्णा जत्रा काई सात भाई, सात भाई। देख। सात भाईर याडी बाप, याडी आणि बाप डगर गे तो सात भाईर याडी बाप, मोटो भाई आणि मोटो भाई हो जाई। हा, लेणो। पण आपण हाई कोनी कर रे। देख। जाय दो नी पर। हा, न केणो आयो। विजाज मत। हा। पण हाई कोनी बाबू। हा। याडी बाप। देख। येर बिगर देव कती मळेवाळो छेनी। छेनी, छेनी। सारी तीरथ काशी यात्रा करणा। हा। याडी बापे बिगर देव छेनी। याडी बापे बिगर देव छे। करण भजन को, याडी बाप तोन कोनी फुल मारो लडका। का फुले गोजी रुळना रे माता पिता। तोने कोनी फुले मारे लडका। आई रे। एका फुला गे जोडुळे। याडी बाप तोने कोनी फुले मारो लडका। एका फुला गे जोडुळे ना रे माता पिता। तोने कोनी फुले मारो लडका। ए लवारा। एका फुला गे जोडुळे। कसं लवारा छी? देख। एखादी किल्लारी, जसो काई किल्लारी पोसच नी। काई? तसो एकच पोस मेलेच हम दी जणा हेन। काई मनक्याचं काई? याडी बाप जन्म दिनेच। देख, काई लवारास। बळद हे जाय सवारती। भेनोई, तू काई बेत बोल। पच वेनी। माटी। पण वोवडी जो को हेलो। हेगो काई? हेगो टाइम? वेगो। वा, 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 वा। टाइम हेगो तो म टाइम हेगो तो मन के दो। म झगडा पकड दे लगा वाटच दे कोनी। मन 2 मिनिट आधी कमी दे ना। मन आंगच डर लागच। हा, जनाई बॅटरी पडी पण म कोनी वळको। हा, हाई बॅटरी खपका नाकतो जो। उपर्या कर नी जरा हात यूं। हा, हा। हा, नो, हा, बस। ये टोल आपलो। करण प्यारे भाइयो, ज्यादा वादा वेळ न लेता, आताच मार कार्यक्रम थोडा वेळ विराम करे। आजी हमार मामा श्री आछे प्रकारेती बोली, आजी काही महाराज आमेले जो आछे प्रकारेती अमृतवाणी संभळावाळा छ। जय सेवालाल, जय सेवालाल, जय नाईक साहेब, जय गोर, जय बंजारा, जय बंजारा। खरोखरच जे रावण मोठो की राम मोठो पे जे भजन लिधोच आपण विजय महाराज नवतरुण लोईम की जे वेळेस बाळ वटायतो, जे वेळेस बाळ वटायतो ना महाराज काई क्यो, केन विषय कळो काई? महाराज जे वेळेस क्यो की सितार जे ज्या वेळेस ओर ईर बैठक रन स्वयंवर वर्ग र, अन जे वेळेस विजय महाराज क्यो की वो स्वयंवर वरेम वटाळो कोई ई न र, अन जना बाळ जे वटावच राम वटावच राम श्रेष्ठ केन क्यो, असोच वो उपदेशेती, असोच नवतरुण लोईरो जे कोण विजय महाराज बरोबर छ, असोच हमारो जुनो, जुनो ते सोनो, हमारा नानसरी ओर मार्गदर्शन चाले, असो उपदेश कर्या। धन्यवाद मंडळी। कोई बॅटरी फॅटरी काही लगाड मत, ये पर से चालच गणेश भ्या, से चालच, ये उपदेशे पापा म से बोल सकूच, उपदेशे पाहणू खूप।